राम राम, जय भोजपुरी। नमन बा माई भारती के, नमन बा भोजपुरिया माटी के। तो ये मेरा बाबा ना, जो पिछला कहानी हम सुनौले रहनी है भूत प्रेत के बुआ वाली कहानी, कि कौन का बुआ मिल के हमारे गांव के जन पंडित जी के, जब वो एगो बंसखतिया के एगो चिमनी वाला खंता, अब मैंने ईटा पाथे खातिर जब माटी निकाला जाला तो खंता ना बन जाला। तो बरसाते में जब वो खंता की अगल बगल में पूरा मुजहानी या घास फूस उग आयल रहे, बहुत भयावह हो गई रहे। और वही में पंडित जी के का सूझल कि सवेरे जाकर हम खटिया डाल के आ गई ने। आ साझी कान खटिया जानते हैं का डाल रहा, पिछलो कहानी में बतौले बनी उड़ीस मारे खातिर। मतलब खटिया पहले लोग का करे ना महाराज, खटिया पलंगरी कुछ न पानी में डाल दे तो जो उड़ीस हो गए बोलना खटमल, वो उबिया के निकल के भाग जा कुल। तो कोने वो पंडित जी अपन खटिया डल रहने वो खंता में। आ सारी कन कोने का जब ले आ गए ने तो मुर्गा उनके पर हमला कर रहना पूरा, उनके ही नाक के आँखें मुँह में कितना माटी घुस गई रहे। और 4-5 दिन ले एकदम खटिया पर पड़ल रह गई रहने, अकबक बोले। आ फिर डॉक्टर उक्टर के दवाई उवाई भइल, झाड़ फूक भइल, फिर जाके वो ठीक भइल रहने। तो वो कहानी में हम बतौले रहनी कि एगो बुआ जो पहले उनसे बाजल शुरू कैले से उनके पानी में खींचे लागल, उनसे बाजे लागल। वो हमारी गाँव के एगो गुलाब पाने रहने, जौन एगो पोखरा में डूब के मुअल रहने। तो आज के हम जौन कहानी सुनाई वह गुलाब पाने की डूब के मर के बुढ़वा बनने के कहानी बहुते रोचक बा। आ गवई गाँव के जौन माटी बाना, अपन माटी की खुशबू से सराबोर बा ई कहानी। हाँ, अभी कुछ विधि के विधान होना, कुछ चीज ऐसा होला कि घटना जो होला वो घट जाला। तो नमन बा वो गुलाब बाबा के भी, उनके श्रद्धांजलि भी अर्पित हम करतनी। लेकिन आई अभी कहानी हम रउआ सबके सुना दी। तो भइल का कि हमारे गांव में पंडित जी लोगों के तनी घर ज्यादा बा। हमार गांव बा न जवन दक्षिण से उत्तर में ऐसे बसल बा लंबाई में। हमारे गांव में जब घुसम न तो खुतहा पत्थर हनुमानगंज चौराहा ओकर बीचे में से एगो नहरियो घुसेला। ओकर पहले एगो माने सड़क भी बा गांव में जाए खातिर। तो गांव की उत्तर और स्कूल बा। वहाँ 2-4 घर पंडित जी लोगन के बा। तो का भइल, उहे पोखरा रहले, एगो बहुत बहन पोखरा महाराज, बहुत बहन। अब तो सब भरी उड़ गइल बा, लोग ऊपर घर दुआर खेत खलिहान बना लेला बा। लेकिन अब हमारी आँखी की सोझे बहुत बहन पोखरा रहे, उमें बहुत मछली मरांकुलों में। तो बुझी कि वही पोखरा के किनारे एक जना पंडित जी के घर बा। आई हम जौन बात कहते हैं बुझी कुछ नहीं तो 70-80 साल पहले के बात ये हम बताओ तनी। वो बेरा मैंने गांव में उतना घरों ना रहे ना महाराज, आजकल तो बुझते हैं जनसंख्या बढ़त चल जाता। वो बेरा ज़्यादा घर वो रहे ना। तो वो पंडित जी के जौन घर बा, तो उनके घर एक जना रहने लड़का, 10-12 साल का लड़का रहे बुझी। और ओकर नाव रहे गुलाब पाड़े। तो गुलाब नाव रहे और लड़का बड़ी मेहनती रहे महाराज। लोग बतावेला ना, मैंने अब बहुत पुरानिया लोग बतावेला लोग कि गुलाब इतना मेहनती रहने कि वो बेरा मशीनियों छाती काटा वाला मशीन नहीं रहे, छाती काटा वाली मशीन। तो ना लोग घासी वहासी से काटे, कौन चीज घास योस काटे, गेंद और जौन भी रहे काटे ओके, आप भैंसी वैंसी के चारा पानी दे। तो लड़का बड़ी मेहनती रहे। और वो बेरा ओकर कि यहाँ 2 भैंस रहनी कुल। तो भैंसी के खियावे पियावे, अब बहुते खेते में भी जाके काम उम करे। अब देखी गर्मी के सीजन रहे, पूरा गर्मी रहे। आ गर्मी के सीजन रहे। ई कहीं बाहर से आई लड़का के गुलाब 10-12 साल के रहे, बाहर से आई। कोई बात का कैलस कि दोपहरिया के एकदम खरखर दोपहरिया बुझी भइल रहे। सोचल कि भैंसी के नादे पर बांध दी। भैंस का रहे ना, गर्मी से उबिया गई रहे भैंस पूरा। चौवन के जानी ना बहुत गर्मी लागला भइल। अब बगलिए में पोखरा बा, पोखरा अब तो भर गई बा ना, बहुत बड़ा पोखरा रहला। अब देखी लड़का का कैलस ना, वो केतनो गर्मी पड़े ना, वो पोखरा में हमारी समय में महाराज 3 पोर से हमारी पानी रहत रहलो में, माने खूब आराम से आदमी के डूबे भर के पानी। अब भइल खरखर दोपहरिया, केहू दुआरे में बा नहीं, एन्ने ओन्ने पूरा शांति बा। मतलब वो एरिया में ई न सानी पानी कैलस नादे में। आप भैंसी के उकरा के अथी पर से भैंसी के लेके खूंटा पर से खोल के और लेके चलल कहवा खातिर, नादे पर बांधे खातिर कि भैंस के खिया दी, नादे लगा दी। अब देखी बुढ़बकई लइकन के जब भैंसी का पगहा खोलस, कहाँ से, खूंटा में से। अब भैंस तो पूरा ना गर्मी से ना एकदम परेशान रहे।
तब लड़का के जात लड़के की बुद्धि का कैलस कि जौन रसरिया रहे ना, रसरी बुझे तारी ना, रसरिया का कैलस कि भैंसिया के रसरिया है हाथवा में है रह के लपेट लेलस। जब एंगा लपेटलस तो का भइल, आ भैंस के खोललस या, आ भैंस याव देखलस न टाव सीधे कहाँ भागल, भागल सीधे कहवा नादे की ओर नहीं भागल, इनके घींचत भागल सीधे पोखरा की ओर, काहे को का गर्मी भइल रहे। अब देखी, अब ये लड़का के जात इहो घिसराए लागल, आ हई खोल नहीं पौलस, हई निकाल नहीं पौलस, आ हई ना जब भैंस घींचे लागल तो ओरी कसात गईली, कसात गई पीछे पीछे अब लसरात गई ने, आ भैंस सीधे पोखरा में। जब भैंस पोखरा में पहुँचल, तब पोखरा में जब पहुँच गई भैंस, तो इहो पीछे पीछे बेचारा घींचा तो पानी में चल गया। भैंस पानी में पोखरा में जब घुसल न, तो बहरी ना लुकल महाराज, सीधे एकदम बिच्चे में, पोखरा के बिच्चे में चल गए। आ लड़का के खींचट, 10-12 साल का लड़का खींचट के लेके चल गए एकदम बीच पोखरा में। अब बीच पोखरा में गए डूबा भर पानी, आई लड़का अपना पूरा घिंचाइल रहे, हाथ वोट कस गई रहे, खोल पौले ना रहे, ओका पौड़े के आवे, लेकिन वो भैंस की पीछे पीछे ओकर पैरे में लाग के एने ओने तनी घवाहो हो गई रहे। आ जब वो पानी में पहुँचल भैंस, तो लागल मने बोर लेवे, मने बोर लेवे के मतलब कि लागल ओहिमे डूबे, ओहिमे लागल बोह लेवे, बोह मतलब कि खूब डूबे लागल, खूब अपन ठंडा खातिर। जब डूबे उबे लागल वही में, आ जब कई बेर अपन बोह लहल से एने ओने दे खूब नचौलस, अभी का बल लड़का ओरी एकदम उकबिक प्राण सांस ना ले पौने, अब पौरे के ना मौका ना मिल, काहे कि हाथ तक कसाइल रहे, वही में डूब के मर गई। अब देखी डूब के मर गई ने, कई बार फिर जब भैंस खूब बोह वो ले लहलस, तो आधा घंटा की बाद जब इनकी घर के और केहू एक आदमी आई, इनके बुझी बाबूजी चाहे केहू, तो देखे तो भैंस तो पोखरा में, भैंस निकल ओने से। जब भैंस निकल तो इनके जो हाथ रहे वो पूरा कसाइल रहे, का लोग देखल 2-3 आदमी और भी आ गए रहे, कि जब भैंस निकल ना तो इनके फेर घींचट बाहर आयल, सब लोग दौड़ के गई, पगहा खोलल, भैंस तब शांति हो गई रहे, सीधे नादे पर कैल और छोड़ावल लोग, लेकिन गुलाब बाबा के, गुलाब पाया के प्राण पखेरु उड़ गई रहे, तो ये लोग के त्याग दिले रहने। लेकिन अब चूंकि जानते बनी गाँव में वो बेरा 10-12 साल के रहने, तो लोग कहल कि वे वही लड़का रहल, तो ठीक से क्रियाक्रम होकर भइल ना, वो लड़का के क्रियाक्रम भइल ना। अब वो का भइल कि वो बुढ़वा बन के आ लागल लोग के परेशान करे। तो शुरू में ना परेशान करे, शुरू में लोग के आभास होके जे वो पोखरा के किनारे घर बा, चाहे रात बिरात वो पोखरा मुखी रस्तो बा बगल से होके, तो कुछ लोग के आभास होके गुलाब के, लेकिन जब जवान हो गए ना गुलाब, तो गांव के लोग के लगना परेशान करे। आ कई आदमी के महाराज जे भैंस वैंस धोवे जा बैल वोल, कबो कबो हमला कर दे। आ कुछ लड़का तो नहाए ना, लड़कन कुल के अकेले में केहू नहाए नहीं दे पोखरा में, अगर लड़का नहा वहाँ कुल ना तो लोग ऊपर नजर रखे, काहे कि सबके लागे कि अब गुलाब जवान हो गई बने, आ कुछ अनहोनी ना घटी जा, तो सबके नजर रहे। आ उहे गुलाब बाद में जौन हमारे गांव के पंडित जी रहने, जौन बंसखटिया अपन डलले रहने पोखरा में, उनके वही कनई में, कानो माटी में, ढांसे में बूढ़ों के संगे ढांस दिला रहने। तो हम कहें नहीं कि गांव में आज भी बहुत आदमी बुरबकई करेला, जब गाय गोरू खोली आदमी, विशेषकर भैंसी कुल के, तो कोनो भी गोरू के रुआ खोली ना तो पगहा हाथे में ना लपेटे के चाहिए, काहे कि जब पगहा हाथे में लपेटब तो भागी, अगर भागल इन केस तो भागल तो रौरा घवाही हो जाई, घाव लग जाए रौरा के, तो ऐसे बचे के चाहिए। आ ई फेन से हम कहब कि जौन भूत प्रेत के कहानी बा, एक मनोरंजन के रूप में लिए, लेकिन फिर यह कहब कि अगर भगवान का अस्तित्व बा तो भूत प्रेतन के भी बा, सकारात्मकता होला, नकारात्मकता भी होला। तो बाबा गोपालपुरिया के जो सीरीज बा भूत प्रेत के, ओमें एक तीसरी कहानी है। करीब पहले हम मझिया वाला बाबा की कहानी रुआ सबके सुना चुकल बानी, अब मझिया वाला बाबा की बाद वो बुढ़वा के कहानी कि कौन वो पंडित जी के, हमारे गाँव के पंडित जी के धसने को तीसरा कहानी गुलाब के रहला, कि कौन पानी में डूब के आ मर गए रहने, आ बुढ़वा बनल रहने। तो ऐसा ना कुछ और कहानी गांव गांव में अपने जिला जवार में सुनल हम रउआ सबके सुनाई भी। तो कहानी अगर अच्छा लागत हो गया तो लाइक करी, सब्सक्राइब करी, शेयर करी या सुनी। ये चैनल पर कुछ भी जौन भी आई वो अश्लील ना आई, अश्लील ही आई, भले लोग वीडियो देखे या मत देखे, हाँ, लेकिन गाँव गाँव के बाद कुछ लंथई के बाद कुछ हंसोर बात, कुछ सामयिक बात विचार
सब कुछ यहाँ प्रस्तुत कल जाए या बहुत कुछ दल्लहू बानी हमार और एक एक करके देख सके नहीं। बहुत सारा खिस्सा कहानी हम दल्ला बानी, वो पारंपरिक भोजपुरिया खिस्सा कहानी, मतलब कि जो गाँव में सुनले बानी ना वो कहानी एकदम से जैसे वो एगो का कम दर बघवा के ढेर टिप टिपवा के धर खिचड़ी सोहराव पुछड़ी शीत बस बहुत सारा खिस्सा कहानी बा दल्लहू बानी। मेहनती चिड़ै के कहानी, बहई बहई तू खूटा चिड़ा खूटवा में डाली बा का खाई का पीका लेके परदेश, ऐसा बहुत कुछ कहानी हम यहाँ डल्ला बानी। हम विनती करब चिरौरी करतनी अनुरोध करतनी कि एक बेर देखी, अब पसंद अगर आवत तब्बे एंगा ना, मतलब कि अगर नहीं पसंद आवत तो 2 मिनट और जौन कीमती समय धनी ओकरा धन्यवाद बा। लेकिन अगर पसंद आवता और वह चाहतनी कि भोजपुरी माटी से गमकती जौन खिस्सा कहानी बत कही बा बात विचार बा, अगर और भी लोग और भी भोजपुरिया समाज के लगे पहुँचे तो लाइक करी और शेयर जरूर कर दी अपनी हित नात में, अपने संबंधियन में, अपनी दोस्तन के, अपनी संगतियन के। तो चली बाबा गोपालपुरिया फैन मिली हैं एगो और भूते प्रेत के कहानी लेके, अगला कहानी एगो ब्रह्म पिचास के कहानी लेके आई कि कौन है एगो ब्रह्म पिचास एक जने पे हावी हो गई और फिर कौन परेशान करे। आ देवी देवता केहू स्थाने लेके जाओ लोग तो सीधे कहे ना सोखा लोग से पहचान कर आ कितने सोखा लोग का मरलहू रहे, धोती गीला हो गई कितने सोखा लोगन के। इहो साँच कहानी है, इहो हम सुनाई। तब तक खाली नमस्कार बा, कहीं वीडियो अब 12 मिनट के होता, वीडियो बहुत बड़ा हो जाई तो नमस्कार करते हैं। सुनी ना हमने कहा कि अगर पसंद आवता तो लाइक करी, सब्सक्राइब करी चैनल के पहरुआ भोजपुरी के पहरुआ शेयर भी कर दी। नमस्कार नमस्कार।